कइसे गा भैरा काका? अउ बता, सब बने बने? का दुख ल बतावँव रे बेटा, काम बुता के मारे ठरहे नइ मिलय, दिन भर काम काम। हव गा काका, तभे तेहर आटा गाड़ी कस सुखा गे हवच। का कहे बे साले चोर, मोर जइसे फिट आदमी ते सुखला किथच। मार सुखा हुए रमकेरिया काड़ी कस तो दिखत हच, भारी फिट हँव किथच। चल बे साले चोर, का बात करत हच, मोर जइसे फिट आदमी कोनो दुनिया में नइ हे। हाँ तो बाबा, ये टेनिया ठीक कहत हे, मार चुरचुटिया कस तहूँ सुखा गे हवच। चल बे साले चोर, मोला सुखला उखला किबे त तोला ढाढा लिलवा दूहूँ। ले ले, ले ले, हाँ, हाँ, ले, हाँ, ले, हाँ। बने दबा के खाए कर ना काका, चार दिन में ते मस्त मोटा जाबे। हाँ, हाँ, काका, बने दबा के खाए कर तबे तेह ना चार दिन में भैंसा कस मोटा जाबे। खाथा तो बे साले चोर, कदे दबा खाहूँ भात ला आय। तहूँ ह काका समझत नहीं, दबा खाना खाए मतलब बने कन खाना खाए कर, ताकत ले। साले चोर, तुम इतना कुछ नहीं, इतिक रिहा ना उतिक रिहा, साले चोर। हाँ, हाँ, ले रे निपोर के भैरा काका, कुछ नहीं कहा। तुमला इतना कुठिया साले चोर हो, ठेमनी ठेमनी हवा, अउ सियान करा जमा लड़ा था। 30 साल के हवे संगवारी हो, अउ अपना तो सियान किथे, ये शरम घलोक नहीं लगे, ये डोकरा ला। का कहत बे साले चोर? आजकल के लइका मन ला इज्जत नाम के कुछ चीजे नहीं हे। साले चोर मन ला जे नहीं तेन गोठियात रही। साले चोर ह सियान मन में। इज्जत कहूँ नहीं रहितिस भैरा काका, त नंगा नहीं घूमतेन गाँव भर। भारी इज्जत, इज्जत कहा है। इज्जत तो सब लइका में रहिथे, बल्कि तोर में इज्जत नहीं हे। हाँ, हाँ, भैरा काका, ये टेनिया ठीक कहत हे। हमर भर के इज्जत हे, अउ तोर भर के इज्जत नहीं हे। इज्जत कहूँ नहीं रहितिस साले चोर, त मैं कान नाक में पंछा बांध के नहीं घूमतेंव, समझ गे नहीं? मैं हर साले चोर गांव के ना एक इज्जतदार व्यक्ति हरंव। इज्जतदार नहीं रे डोकरा, तोर जइसे ना बेइज्जत आदमी कोई दुनिया में नहीं हे। भागा नहीं बे साले चोर, मोर करा जादा जुबान मत लड़ावा। तोर से कोनो कुकुर जुबान नहीं लड़ाय रे डोकरा। चल भागा नहीं बे साले चोर, बिना फालतू दिमाग खराब करत हे। हाँ, हाँ, जावत हन, भैरा काका नहीं तो।